सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाकुंभ मेला में कल्पवास कल से रामलला के प्राण प्रतिष्ठा के पहिल वर्षगांठ पर विशेष पूजा अर्चना कैल गेल, जेकरा में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी होलन शामिल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जीव कहलन कि जीविका दीदी सभे के परिवार और समाज में बढ़ल सम्मान। गृह मंत्री अमित शाह कहलन कि क्रिप्टो करेंसी देश लेल है चुनौती। असम के दिमा हसाऊ कोयला खदान से 3 गो आउ शव निकालल गेल। एचएमपीवी के लेके सभे अस्पताल में कुछ बेड सुरक्षित कर देवल गेल। बीपीएससी खान सर और गुरु रहमान के भेजल है नोटिस। सारण के मकेर के थानेदार छुट्टी पर रहला पर भी छीन लेलन एगो सोना व्यापारी से 32 लाख रुपया, उनकरा भेजल गेल जेल। अंतरिक्ष यात्री सुनीता विलियम्स के अंतरिक्ष में सता रहल है घर के याद। इजरायली हमला में गाजा के 32 आदमी के हो गेल मौत। जॉब्स के घरेवाली लॉरेन काशी में बन गेलन कमला। बलूचिस्तान के कोयला खदान में विस्फोट होवे से 4 आदमी के है मौत के खबर। धू-धू के जर रहल है लॉस एंजल्स। बांके बाजार के नावाडी और फुलवरिया के बीच बनावल जाए पुल। टनकुपा जनता हाई स्कूल के एगो शिक्षक के साथे कैल गेल मारपीट, उनकर माथा फट गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 542 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। ई अवसर पर मगही पत्रिका के संपादक धनंजय श्रोत्रिय मुख्य अतिथि के रूप में रहलन उपस्थित। टेकारी मऊ सड़क मार्ग पर चिरैली मोड़ भीर सड़क हादसा में देवर भौजाई के हो गेल मौत। 14 जनवरी के मनावल जाए तपोवन में तपो महोत्सव। डुमरिया के मोनवार जंगल में 7.2 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। आओ अब कुछ खेल के समाचार। मोहम्मद शमी 14 महीना बाद भारतीय टीम में होलन फिर से शामिल। मलेशिया ओपन में सात्विक और चिराग के जोड़ी हार गए। तीसरा का वनडे में श्रीलंका न्यूजीलैंड के 140 रन से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया दौरा के समीक्षा करतन गौतम गंभीर और बीसीसीआई रोहित विराट पर होत विशेष बातचीत। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।